संगवारी हो, दादी सुते हे, तानी, ए दे पूजा, अउ वो दे लखरात हे, प्रेम। ए चारू, का कर रही है रे? पा दी जावे। चारू ओकर मम्मा के साथ खेलत हे संगवारी हो, देखो, वो नहीं उठे नहीं सके अभी, ओकर पैर के पट्टी नहीं खुले हे तो। संगवारी हो, अभी चारू अउ मैं सोए हन, अभी चारू सो गे हे। वो घर में रहेन दादी के पास, तो लइका मन सोवन नहीं देत रहिस संगवारी हो, ओकरे वजह से अभी चारू ले मोर मम्मी यहाँ लाके सुलाए हूँ। ये दे मस्त सोवत हे, परेशान करके रख दिस लड़की मन। संगवारी हो, पतिदेव अपन जेब से पैसा निकालत हे। कोन ला दा जी? अपन अपन निकालत हे पैसा। मोला दा। खोजत हे कुछ हवा कि नहीं? कोई तो दिक्कत नहीं है, पैसा। तय देवे ना खोजत हे। रक्षाबंधन छोड़ के नहीं जहा? एक भी पैसा नहीं। एको हजार। एको हजार का 1 रुपया नहीं था। ये तो 5 रुपया है, फटा पूरा। लेबे तो बता। देखा संगवारी कितना मजाक करथे। 5 रुपया फटे ये। ये ट्रैक्टर छपा दे, हाँ। ठक, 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 ठक करा दे। ये गांधी जी की चश्मा। सही नहीं करे। देखो संगवारी भिखारी बन गए जब से गाड़ी ले तब से, नहीं जी, है ना? तब मिठाई ले बर पैसा कोन दिही? वो चॉकलेट शक्कर खवा दे, मीठा में होता चाहिए। अच्छा। मीठा मीठा होता, शक्कर खवा दिए तो बस हो गया। ऐसे कोन करथे संगवारी हो बतावा, ये शक्कर खिला देना करके बोलत हे, शक्कर कोन खवाथे बतावा? हम खवाथन। नहीं, हमरा पैसा। शक्कर खाओ, शक्कर खाओ, खुश रहो, चलो। देखत ह संगवारी हो, कैसे मेकअप करत हवय। पूरा लिपई पोतई चलत हे फेस में भी। ये दे पूरा लिपई पोतई चलत हे, नया नया घर हे ना। लिपई पोतई, पानी ले बस एक मुँह मारे त पूरा लिपई पोतई खतम हो जाही। मैं वो काली लिपई पोतई करेंगे। ये तो कहते लिपई पोतई तैयार होता है। चूना लिपते। पाउडर तो लगाए हैं, काला चूना ये लगाए रे, पुट्टी। हाँ, चूना लगाथे, पुट्टी लगाथे। ए दो, तानी, ए दो, ए है ना, पूरा चूना पोताथे। पुट्टी पोताथे जी। कुछ भी पोता सकते। ए दे, हमर ससुराल के एक ठो कारनामा, पूजा साली जी। एकर चुंदी देखा। एकर चुंदी देखा, एकर। पूरा सब नकली चुंदी का। नकली चुंदी है रे। नकली चुंदी, नकली चुंदी। आओ देखा, असली चुंदी देखा, देवा। नकली चुंदी है। ओकर असली चुंदी संध्या के यहाँ। चुंदी है। असली ब्रांडेड है, ब्रांडेड। देवा, असली चुंदी हो, ब्रांडेड है। ऐसी नकली चुंदी है। ए लिपाई पोते अभी कंटिन्यू हवा। देखा, देखा तो नहीं होती। ए लिपाई पोते। मेरा नाम तानिया रात्रे है। ए रे, हाँ, सीधा साधा सारा। कछु भी चल जाने बे, ये नहीं कहे। ये मेकअप समझ में आया। देखा था कितना मेकअप चलत हे। लिपई पुतई, लिपई पुतई, एती भी अउ एती भी, सब जगह। अब मैं जा थक चुके, मैं भागे हैं जगह। ये दे, पार्लर वाली बने। देखा था। असली चुंदी देखा था, अब ये मोर नकली चुंदी है भाई। ये दे, पार्लर वाली बने हैं यहाँ। खुद के तो जा सकला है नहीं है। पार्लर वाली बने। आने चुंदी ल काटत हे। नहीं बाढ़ा है। अभी जाता अपन दादी के पास फिर से। दरवाजा खींच के आबे है तानी। अपना धूप करत हे संगवारी। का हो गयो दाई, काबर चिल्लात हस ओ? काबर चिल्लात हस? का हो गे रे? ए, झिन करवा। नाऊ ला रख जही, उसने मत नहीं जाना ते कर करते का करवा। का बेनी दिखा। बता दे बेनी ला रे। बढ़िया दिखत नहीं दाई। देख ले, तुमन के चुंदी ह नहीं होही अतना तार। नकली चुंदी लगा के पावर मारत हस। नकली चुंदी कभी तो नकली चुंदी लगा थे। हाँ, तो अच्छा खाबे रे। देखो, खीरा। चावल डाल के खा। का हो? कौन है? चालू चिकन कुकरी बता रहे। चिल्रोआ थे। तो मैं ऑनलाइन चूड़ी मंगा रहे हैं, ओला संध्या पहन के देखत हे। देखो ओकर हाथ में कैसे लगत हे, ये दे। आई मस्त दिखत हे। इसने का लिहिता? आई पहन के बताते। शादी के बाद पहन। अच्छा है रे। वो अभी शाम के समय हो चुके हे और मम्मी मोर गे हे खेत, तो ओला तो मतलब खाना वाना खा के फिर से चल दे हे। अभी से खेत से आए नहीं है, लगभग 6 बजने वाला है। ओकर पापा ले गे हे खेत से और वो पूजा, अरे खिला वही लेगी सो। काय करत रहे? वो दे आज हाँ कहीं से नहीं कहे। कहाँ जात हो जी? आथे संगवारी, ओकर दादा जी आगे। बतावा। ओ, हे माँ, हे जाथे रे, सफर कर देख रहे, ओकर आँखी इसने हो जाथे, आँखी लाल। जवान ता लेगे पास गए डॉक्टर। बाइक तो नहीं था। काका के। आया बाइक की मजा लेथे ससुराल में आके, दे दे, वो चीज चला नहीं पाए। चला, चला। लेके आ जावा। अरे नहीं आ रे पूजा। ए दे। कति करा, कति करा उतरे से हो। ए, फुचका कोन कर दिस रे? नया मेहमान आ गे संगवारी हो। रुके हर्बल लाइफ में। काकी, रुके हैं अभी। हाँ, जाओ, गाड़ी में चढ़े सके हो, कूदे थोड़ी रही से। गाड़ी में चढ़े सके। बोल बम। ए, देखू मन जी बोल बम। समोसा खात हे। अरे, जइले ले जा, बोल बम, छोड़ दो, करना थी। चल। हाँ, दे, नाचबे का हो? आई? नाचबे का? बोल बम में। ये देख, खोदवा इंसान। देखा जी, कैमरामैन जल्दी फोकस करो। कैमरामैन जल्दी फोकस करो। बिटिया। ये दादा। वीडियो। ले पापा। अभी पापा थे इंसान। हमारी चारू के नानी साथ आज खेल होथे। जा रे, कतक घूमबे चारू? कितना घूमेगी? हाँ? नया खिलौना है। भाई हो, अभी रात हो चुके हैं और मैं खाना बनात हूँ, दाल चावल बनात हूँ, बाद में बनाबो सब्जी, चिकन विकन बना सकते हो संगवारी हो। तो अभी स्टार्टिंग करे हन, अभी दाल और चावल बनत हवे। और रोटी खेलत हे दीदी मन। अम्मा, मस्त लागत हे। ले जाना। संगवारी हो, एदे सुबह के टाइम हो गे हे, अब ये छोड़ के जात हे। देखो, चाय के वेट करत हे, 6 बजने वाला हे सुबह के। अब ये घर जात हे, अपन काम बूता में जाही। ये बेटी दाऊ, बेटी चालू हो गया अभी। जात हे अभी। चारू सो के उठे संगवारी हो, अउ पापा घर जाने वाला हे, अब तो चारू रोही ना जाबे। सर्दी खांसी हो गई क्या चारू? खांस रही है बार बार, क्या हुआ? संगवारी ओकर खांसी का, खांसी छूटा के आज का सुबह सुबह उठ गई है 6 बजे जल्दी से, सबके आवाज़ सुन रहे हैं। चारू के पापा जाए के लिए तैयार और चश्मा टूट गई। कैसे तोड़ दे रहा चश्मा? ठाक ले जावन जी। फेरे ले बैठा के ले जावन। कहाँ जाबे? विराज। चलो, बाय बाय, टाटा। रक्षाबंधन के दिन मिलते हैं। बाय बाय जी। सीधा ड्यूटी जा। ना हा प्रेम, घर में रांध कूट के खाही अउ गड्ढा जाही। सीधा भागत हे। चारू का पापा चल रहे अउ चारू ला हो गे हे सर्दी। अउ एती चारू के चूसे के लकड़ी के ठेला वाला मन जे गिले हे, एला मुंह में भरत रहते। तो आप मन ला ब्लॉग कैसे लगी संगवारी हो, कमेंट में बताहू, और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।